संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त आज मोर बड़े लइका हे, जेकर नाम हे खुशी। त ए काय करत हे, तेला देखव संगवारी हो, काय भरत हे? हाँ, दे अपन ढक्कन वक्कन ला गिरा डरथे। अपन ढक्कन नहीं भाई, अपन बोतल के ढक्कन ला गिरा डरथे। ते बोतल में पानी काबर भरथस खुशी? ये बर। स्कूल लेगथंव त। हैं? स्कूल लेगथंव त। हाँ, स्कूल लेगथे, तै ह पिए बर भरथे संगवारी हो। तै मोर बड़े बेटी हरे, देख मोरे अतका ऊंच हो जाथे 2 साल में। त 2 साल में नहीं हो जाथे? हो जाए। त हो जाऊँ। अभी कतका पढ़थस ये? छठवीं। हाँ, छठवीं। चल, त तोर बेग उग ला धर। हाँ, ये कापी पुस्तक मन ला जोड़ना थोड़ा। त ए दे संगवारी हो, एहा अपन कापी पुस्तक ला निकालत हे, काबर काली बर गे रिहिस हे गाँव। त काय जोरत हस या? पुस्तक मन ला जोरत हंव बेग में। स्कूल जाहाँ ठीक है। दादा, घड़ी देख तो, मोर टाइम हो गए हे, यहाँ से वीडियो बनाए मारे मारा था। हमर टाइम हो गए, संगवारी मन छोड़ के रहेंगी। त ते जाना दई, हमन तोला का धरे बांधे हन या? स्कूल जाबे छोड़े बर, संगवारी मन चल दिही त, हाँ। वाह, कभू कभू अकेला भी जाना आना चाहिए। नहीं, हम संगवारी संगवारी जाथन आथन। अब मैं बता दे हम। अई, अई, तेहा काय करत हस? हाँ। माँ, अब देख, ए दोनों खोल में फ्रिज ऊपर रखे जहाँ, और पापा खाए देख ले रहा। हाँ, तो हम खाई 5 रुपया दी। नहीं, नहीं, एक ठन खाई 10 रुपया दी। वो 10 रुपया वाला है? 5 रुपया वाला है, 10 रुपया दी लेकिन, त तेहा ब्याज लेबे? हाँ। खाही तो। तुम्हार हो गया बेरा? हाँ। त संगवारी मन तो नहीं आए का बलाए बर? हाँ, तो इते ले चले जाबो। त साइकिल वाली मन के संगवारी मन आथे का वो? नहीं, अभी मैं रहिथंव। त तेहा कौन गांव के स्कूल पढ़थस ते? कौन गांव के स्कूल पढ़थंव? हाँ, स्कूल में पढ़थस? मैं सकरी गांव पढ़थंव। हाँ, सकरी गांव पढ़थे संगवारी हो। त तोर बायोडाटा बता देन त रे संगवारी मन ला। कैसे? कैसे? हाँ। नहीं जाना? कला से बायोडाटा। हाँ। मोर नाम ऐसे वैसे, मैं दे गांव के रहइया हूँ। हाँ। त राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं ह सकरी गांव के रहइया हूँ। मोर नाम हे उमा चंद्राकर, मतलब स्कूल में उमा चंद्राकर कहिथे। अउ घर में खुशी। हाँ। अउ मैं ह छठवीं क्लास पढ़थंव, गांव में पढ़े ल जाथंव। हाँ। दाल भात खाथंव के दे। अउ दाल भात खाथंव के। अउ दाल भात खाथंव। अउ आवा संगवारी हो, ए मन ह जाथे। ए मन ह आन गांव स्कूल जाथे। त तेहा कौन गांव के स्कूल जाथस या? बोकरा स्कूल। बोरतरा हो? आई? भोरहा हो गे रहिसे। भोरहा हो गे रहिसे? हाँ, बोरतरा स्कूल जाथन। आई, ओ तो संगवारी हो, आई, ए लइका मन ह बोकरा स्कूल कहिथे, अपन स्कूल के नाम ला बेइज्जती करवा दे रहिसे, ले तेकर सर मैडम मन ह देखत होही त एकर बुतल बनाही रे। कैसे तुमन बोकरा स्कूल में पढ़थव जी? ओइसने वीडियो बनाए हो, ऐसे कही त काय कहिबे दई? हैं? गलती से कहि डरे हंव सर, कहि दे। हाँ, गलती से कहि डरे हंव सर, ऐसे कहिबे? हाँ। त ए दे संगवारी हो, मोर चार झन बेटी हे। अब चारों झन बेटी में तीन झन मन ह स्कूल जाए के लायक हो गे हे, नहीं मतलब पढ़े लिखे के लायक हो गे हे। त ए मन ला मैं ह स्कूल भेजथंव। बोरतरा स्कूल में मोर उहू लइका पढ़त रहिस हे, लेकिन उहाँ पाँचवीं कक्षा तक हवय, तेकर सेती अब ओला छठवीं में एसो इहें भर्ती करे हन। अउ ए मन ह 2 साल अउ पढ़ही, एसो पढ़ही अउ पउर पढ़ही, एसो ए मन चौथी पढ़त हे। ते कैसे करथस या? अं, अं कहिथस। ए, रिंगटोन भरत हे। नहीं, त मतलब 3 किलोमीटर दूरिहा हवय संगवारी हो, त लइका मन बर ए दे नानचुन नानचुन साइकिल ले दे, नान नान अभी में चलात चलात जाथे। अब बेरा हो गे इसे कहाथे, त अब इकर मन के जाए बर ओ दे गेट ला खोलहूँ संगवारी हो, है नहीं? लेता हूँ, जल्दी खोल। हाँ। टाइट रखो। अरे मन जाही, अब इकर कर दे में बिदा, अब 4 के बजत ले अब फुरसत, हमन ह नहाबो खाबो अउ उठबो। चल। चला रे। चला रे। टाटा बाबू, बाबू, टाटा। जावा, लहार मत लगावा, तहाँ रोथे। हाँ। टाटा। टाटा। इते टाटा करत हस ये? टाटा। चल ना दीदी। ओला काबर भेजबो? अभी जाके लिखोगे? जाके लिखोही त आंगनबाड़ी खुदे भेजबो। तोर नाती अउ एला दुनो झन ला भेजबो, दुनो संगवारी ना होय। त 2-3 महीना तो आज फरक जाही, एमन तो संगवारी नहीं है। ना बेटी? त अभी बकरी पढ़े के लइक नहीं होय, हैं? आगी मुठी तेल बताए नहीं सका है, बेच के कैसे करबो? त तहन आंगनबाड़ी वाली मैडम मन ह घर तक तगादा ही ना बेटी, ना? हाँ, त स्कूल वाली मन हो, तोर मैडम मन ह। तो संगवारी हो, मैं आप मन ला एक ठक बात बतावत हूँ, एदे जगह बैठ के, नहीं, मैं हा डमरू गाँव गे रहे हूँ, त काय कहत रहिस हे, सुनव संगवारी हो, मोर वीडियो में बने रहा आखिरी तक। तो लइका मन बने हे सुंदर सुंदर, त उही ला बने प्राइवेट स्कूल में नहीं भर्ती करते वो। आजकल बेटी बचाओ धन बेटी बढ़ाओ, खुशी बात। हाँ, बने प्राइवेट स्कूल में भर्ती करते, अउ बने अंग्रेजी वाला में पढ़ाते, ऐसे कि किथे, हैं? त हमार मन के हैसियत नहीं है संगवारी हो, हमन हा हर महीना हमर आवके नहीं है, किसान आदमी, हैं? त सरकारी स्कूल में भर्ती कर देन, उही में पढ़े बर जाथे, अउ दार भात खाथे, एक टाइम के खाना खुराक घलो बाँच जथे संगवारी हो, है नहीं? अउ पढ़इया लइका ऐसे नहीं है गा, जेकर दिमाग है ना, तेला सरकारी में भर्ती करबे तभो ओतका जानही, अउ प्राइवेट में भर्ती करबे तभो ओतका जानही। जेकर दिमाग है, पढ़े में लगन है, चिभिक है, ओह बिल्कुल होशियार रही। हैं, त मोर बड़े लइका ह पाँचवीं में सरकारी स्कूल में पढ़े हे, लेकिन 88 प्रतिशत लाए हे। बता, सरकारी स्कूल में पढ़ के निकले हे। अब मैं घर में नहीं पढ़ावंव संगवारी हो, काबर हमन तो खुदे बोदवा हरन, हमन पढ़ेच लिखे नहीं जानन ज्यादा। हैं, त काला पढ़ाबो? त जे सर मैडम मन पढ़ाथे, तेने ल पढ़े रहिथे। अउ घर में आथे, त हाँ, मोर लइका ह 2 घंटा, 3 घंटा बिल्कुल पढ़थे भाई। काय या, खोदरत रहिथस। तोर बारे में कुछ नहीं बतात हूँ अभी। बताहूँ या बताहूँ, तहूँ पढ़े ल जाबे, तोरो बारे में बताहूँ। अभी चुप रही। तै मोरो बारे में बता के जैसे तैसे हुदरत हे, देख ले। वो दीदी मन पढ़े के लिखे होगे बेटी, स्कूल जाथे, तिकर मन के बारे में बतात हन रे। ओमन ला कहिथे, प्राइवेट स्कूल में बने सुंदर जाते नोनी, पढ़ते लिखते, होशियार रहिते, वैसे कहत रहिस या डमरू गाँव के मन ह। त मैं बतावत हूँ, हई, हमर मन के हैसियत नहीं है रे भैया, किसान आदमी, का हर महीना थोड़े धान ला लुबो, बेच बेच के उकर किस्त कहिथे, काय कहिथे? फीस कहिथे, फीस, किस्त नहीं, फीस कहिथे। त इतने थोड़े पटाबो संगवारी हो, हई, त हमन ह 12 महीना में धान पान ला लूथन, मतलब 6 महीना, वही हमर 12 महीना कमई है, हई, त अलवा जलवा वही में भर्ती कर देन संगवारी हो। अउ हर महीना हमर लइका मन ह, हर महीना नहीं गा, हर साल पास होवत हे। आय बाय होगे दीदी। हर साल पास होवत हे मोर लइका मन ह। अउ अब तो, पहिली तो फर्स्ट आवय, अब काय ए ग्रेड, बी ग्रेड ऐसे लिखाथे ना, त इसने ए लिखाए रहिथे, मतलब अब ए ला फर्स्ट ही तो समझबे, है नी, अब बी ला दूसरइया, अउ सी ला तीसरइया। त मोर तीनों लइका ह अभी ए लिखाए रहिथे, ए ऐसे एक ए ग्रेड वो? हाँ, ए ग्रेड। हाँ, त ए ग्रेड लिखाए रहिथे। हाँ, त इतने धर के नानथे। अउ ये दे, अभी बीच बीच में काय लेथे उकर मन के? पेस्ट, नहीं, टेस्ट। टेस्ट लेथे संगवारी हो। त वो टेस्ट हम घलो 30 नंबर के होवत हे, तेमा बिल्कुल 18-19 नंबर ला डरथे। अब एकदम उही ओतका मोतका नहीं ला सके गा, थोड़ा बहुत तो भुलाए भटके रहिथे। त अपन पुरती लइका मन ह पढ़ लिख डरत हे। हम तो इही समझथन संगवारी हो, इहाँ कतको पढ़े लिखे बइठे हे, ते मन तो नौकरी नहीं करत हे, त मोर लइका मन काय नौकरी पा जाही? अई तेकर ले अपन नाम गाम ल जान डरय, शिक्षित रहि जाय अनपढ़ से अच्छा, हई, अंगूठा छाप ले अच्छा, ऐसे टाइप में हमन ह भर्ती कर दे हन अउ पढ़त हे बपरी मन ह, है नहीं? त अब मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ भाई, मोर वीडियो ला अभी देखतेच रहो गा, अभी मैं ह गे नहीं हूँ, मैं बैठेच हूँ। अउ जे मन चैनल में मोर नया होहा, ते मन बिल्कुल सब्सक्राइब पहली करे करव, तब वो करिया करिया घंटी रहिथे, तेला चपके करव, मतलब दबाए करव गा, घंटी ल बजाए करव, है। अउ ज्यादा से ज्यादा मोर वीडियो ला शेयर करे करव, अउ अच्छा अच्छा कमेंट करे करव। अउ चला, अब मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तै ऐसे नमस्ते कर दे बेटी, नमस्ते कर दे, ऐसे, ऐसे नमस्ते कर दे, ऐसे। ए नहीं करव, कई बेंगवा कस मुड़ फारा संगवारी हो, ये माछित खुसर जी रे, तैसे करना।